रायगढ़ जिला के पुसौर के IT college प्रांगण ठौर में रायगढ़ जिला के चौथा जन समस्या निवारण शिविर के आयोजन में जिला शासन प्रशासन के अगुवाई में जन समस्या समाधान शिविर के आयोजन में पुसौर विकासखंड के 189 ग्राम पंचायत के ग्रामीण हितग्राही मन समस्या समाधान कराए बर शिविर में अपन अपन समस्या के समाधान बर आवेदन के दरखास्त लेकर के पहुंचे हवंय, जहां उक्त शिविर में शासकीय विभागीय स्टॉल में आवास स्टॉल, जनपद आरईएस स्टॉल, राजस्व विभाग, कृषि विभाग, बिजली विभाग, महिला बाल विकास विभाग, वन विभाग, मत्स्य विभाग, शिक्षा विभाग सहित लगभग 40 सरकारी विभाग के स्टॉल में ग्रामीण मन अपन फरियाद के आवेदन लेकर के पहुंचे हवंय, जहां रायगढ़ जिला शासन प्रशासन के अधिकारी कर्मचारी शामिल होइन हे, जहां मंच में पुसौर जनपद अध्यक्ष हेमलता हरिशंकर चौहान, मंडल अध्यक्ष संदीप पंडा, पुसौर मंडल के अध्यक्ष जैमिनी गुप्ता, जिला पंचायत सदस्य ब्रजेश गुप्ता, नगर पंचायत अध्यक्ष मानी सतपथी, कृषि सभापति मुक्तेश्वर पंडा सहित क्षेत्रीय जनप्रतिनिधिगण एवं सरपंचगण के उपस्थिति में उक्त शिविर के आयोजन ह सराहनीय दिखाई दे हवय, जहां समाधान शिविर के आयोजन में 12 बजे से 4 बजे तक आहूत आयोजन में जिला कलेक्टर श्री मयंक चतुर्वेदी, रायगढ़ एसडीएम साहब पहुंच के पंडाल में मौजूद विभागीय स्टॉल के औचक निरीक्षण कर जायजा ले हवंय, जहां जिला कलेक्टर हर पुसौर क्षेत्र के पहुंचे ग्रामीण मन के हाल चाल ल घलो पूछे हवय एवं उचित समय में समाधान के निराकरण करे के आदेश घलो दे हवय, जहां उक्त शिविर में 300 से ज्यादा आवेदन के प्राप्ति हर होइसे, तो वहीं मेर 100 से ज्यादा मूलक हितग्राही मन ला प्रमाण पत्र, चेक वितरण कर शिविर में निराकरण घलो करे हवय। के निर्देशानुसार मेरे जिले में जिला स्तरीय जन समस्या निवारण की एक श्रृंखला आरंभ की गई है। हाँ। इन शिविरों का उद्देश्य है कि प्रशासन लोगों के पास पहुंचे, उनकी समस्याओं को सुने, उन्हें दूर करे और उन्हें शासन द्वारा जो देय सुविधाएं हैं, उनके घर तक उन्हें जाकर पहुंचाए। इसी कड़ी में आज चौथा जो शिविर था जिले का, वो पुसौर विकासखंड में आयोजित किया गया। दोपहर 12 बजे से और 4 बजे तक के शिविर का शेड्यूल टाइम है। इस बीच में आज शिविर में विभिन्न जनप्रतिनिधि उपस्थित रहे। उनकी उपस्थिति में जनता जनार्दन ने यहाँ पे विभिन्न आवेदन दिए। तकरीबन 300 से अधिक आवेदन इस शिविर में हमें विभिन्न विभागों के प्राप्त हुए हैं। हाँ। तकरीबन यहाँ पर 40 से अधिक विभागों के द्वारा अपने स्टॉल्स लगाए गए हैं। उनके विभागीय अधिकारी मौजूद हैं, जो उन आवेदनों का परीक्षण करके मौके पर ही जनता की समस्याओं का त्वरित निराकरण कर रहे हैं। एक और इस शिविर में खास बात रही कि 100 से अधिक जो विभिन्न विभागों से संबंधित हितग्राही थे, उन हितग्राहियों को आज जो हितग्राही मूलक योजना है, उनसे संबंधित वस्तुएं यहाँ पे उपलब्ध कराई गई, भेंट की गई। तो इस शिविर की ऐसी उपलब्धि रही है। ठीक, धन्यवाद सर।